नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि सिलसिलो जारी है। इन वक्त घोटकी मां ख़बर ॾींदा आहियूं त SSP घोटकी उमर तुफ़ैल चयो आहे त मीडिया ऐं पुलिस जे सहकार खां सवाइ मुआशिरे मां ॾोहनि ऐं समाजी बुराइयुनि जो ख़ात्मो मुमकिन न आहे। मीडिया जी निशानदेही ते ई पुलिस ॾोहारियुनि में हथ विझंदी आहे। घोटकी प्रेस क्लब पारां ॾिनल चांह पार्टी वारी दावत में शिरकत बाद ख़िताब कंदे SSP उमर तुफ़ैल चयो त मुआशिरे में मीडिया जो अहम किरदार आहे। पुलिस में ॾोहनि खे लिकाइण वारा अंसर मौजूद आहिनि। चाहियां थो त मीडिया जे सहकार सां अवाम लाइ हिकिड़ो कमु करियां जेको यादि रहे। हिन चयो त ज़िले जे समूरनि तालका हेडक्वार्टर्स में जल्द खुलियल कचहरियुनि जो सिलसिलो शुरू कयो वेंदो। 2 हफ़्तनि में ऑनलाइन शिकायती सेल जी शुरूआत कई वेंदी। व्याज जे कारोबार के खत्म करण लाइ ख़ासि सेल जोड़ियो वेंदो। SSP उमर तुफ़ैल प्रेस क्लब ऐं पब्लिक पार्क ॿाहिरां सिक्योरिटी लाइ पिकड़ काइम करण ऐं साफ़िन जे हर मुमकिन मदद जो यकीन ॾियारियो। SSP तो उमर तुफ़ैल प्रेस क्लब जे नए चूंडियल सदर हाजी रमज़ान चन्ना, सीनियर नायब सदर ज़फ़र अहमद सिद्दीकी, जनरल सेक्रेटरी अली असगर मलन ऐं खजांची मुश्ताक शाही लेगारी समेत ॿियनि नवनि चूंडियल उहिदेदारनि खे मुबारक ॾिनी। उन मौके ते DSP घोटकी हाफिज अब्दुल कादिर चाचड़, SHO A सेक्शन ताहिर कादरी ऐं ॿिया पिणु मौजूद हुआ। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।